गमामि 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 आयु आरोग्य सम्पत्ति सग्ग सम्पत्तिमेव च अतो निब्बान सम्पत्ति इमिना ते समिज्झतु। यमहं वदामि तं वदेथ। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि। ततियम्पि संघं शरणं गच्छामि। तिसरणगमनपरिपूर्णं पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणी सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। तिसरणेन सह पञ्चाङ्ग शीलं धम्मं साधुकं सुरक्खितं कत्वा අප්පමාදේන සම්පාදෙත්ථ। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। इतिपि सो भगवा अरहं सम्मासम्बुद्धो विज्जाचरणसम्पन्नो सुगतो लोकविदू अनुत्तरो पुरिसदम्मसारथि सत्था देवमनुस्सानं बुद्धो भगवाति। नमो तस्स सम्मासम्बुद्धस्स। ये च बुद्धा अतीता च, ये च बुद्धा अनागता, पच्चुप्पन्ना च ये बुद्धा, अहं वन्दामि सब्बदा। नात्थि मे सरणं अञ्ञं, बुद्धो मे सरणं वरं, एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलं। उत्तमाङ्गेन वन्देहं पादपंसुवरुत्तमं। बुद्धे यो कलितो दोषो बुद्धो खमतु तं ममं। बुद्धं जीवितपर्यन्तं सरणं गच्छामि। स्वाक्खातो भगवता धम्मो सन्दिट्ठिको अकालिको एहिपस्सिको ओपनयिको पच्चत्तं वेदितब्बो विञ्ञूहीति। नमो तस्स निय्यानिकस्स धम्मस्स। ये च धम्मा अतीता च, ये च धम्मा अनागता, पच्चुप्पन्ना च ये धम्मा, अहं वन्दामि सब्बदा। नात्थि मे सरणं अञ्ञं, धम्मो मे सरणं वरं, एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलं। उत्तमाङ्गेन वन्देहं धम्मञ्च द्विविधुवरं। धम्मे यो कलितो दोषो धम्मो खमतु तं ममं। धम्मं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि। सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो। उजुपटिपन्नो भगवतो सावकसंघो। न्यायपटिपन्नो भगवतो सावकसंघो। सामीचिपटिपन्नो भगवतो सावकसंघो। यदिदं चत्तारि पुरिसयुगानि अट्ठ पुरिसपुग्गला एष भगवतो सावकसंघो। आहुनेय्यो पाहुनेय्यो दक्खिणेय्यो अञ्जलिकरणीयो अनुत्तरं पुञ्ञं खेत्तं लोकस्साति। नमो तस्स कत्थारिपुग्गला महासंघस्स। ये च संघा अतीता च, ये च संघा अनागता, पच्चुप्पन्ना च ये संघा, अहं वन्दामि सब्बदा। नत्थि मे सरणं अञ्ञं, संघो मे सरणं वरं, एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमंगलं। उत्तमांगेन वन्देहं संघञ्च इमिदुत्तमं। संघे यो कलितो दोषो संघो खमतु तं ममं। संघं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि। अधिवासेतु नो भन्ते पानीयं उपनामितं अनुकम्पां उपादाय पटिगण्हातुमुत्तमं। अधिवासेतु नो भन्ते खच्चकं उपनामितं अनुकम्पां उपादाय पटिगण्हातुमुत्तमं। अधिवासेतु नो भन्ते फलानि उपनामितं अनुकम्पां उपादाय पटिगण्हातुमुत्तमं। घनसारपरीत्तेन दीपेन तमदंसिना त्रिलोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनुदं। वन्नगन्धगुणोपेतं एतं कुसुमं सम्पत्ति पूजयामि मुनिन्दस्स श्रीपादसरोरुहे। पूजेमि बुद्धं कुसुमेन नेन पुण्येन मेत्थेन च होतु मोघं। पुब्बं विलायाति यथा इदं मे कायो तथा याति विनाशभावं। गन्धसंभारयुक्तेन धूपेन सुगन्धिना पूजये पूजनीयानं पूजाभाजनमुत्तमं। वन्दामि चैतियं सब्बं सावधाने सुप्रतिष्ठिता शारीरधातु महाबोधि बुद्धरूपं सकलं सदा कायेन वाचा चित्तेन पमादेन मया कतं अक्षयं बोधिपुञ्जं तथागत इमाय बुद्धपूजाय हिताय शुद्धचेतसा। चिरं तिष्ठतु सद्धम्मो लोको होतु सुखी सदा। इमाय बुद्धपूजाय यं पुञ्ञं प्रसूतं मया सब्बं अनुमोदित्वा सब्बेपि दुट्टमानसा पूरेत्वा दानसीलादि सब्बापि दसपारमी पत्तायति चित्तं बोधिं पोसन्तु अमृतं पदं। इमाय धम्मानुधम्मपठिपत्तिया बुद्धं पूजेमि। इमाय धम्मानुधम्मपठिपत्तिया धम्मं। इमाय धम्मानुधम्मपठिपत्तिया संघं पूजेमि। अद्ध इमाय पठिपत्तिया जाति जरा ब्याधि मरणं परिमुच्चिष्यामि। इमिना पुञ्ञकम्मेन मा मे बालसमागमो सतं समागमो होतु याव निब्बानपत्तिया। इदं मे पुञ्ञं आसवक्खयावहं होतु। इदं मे पुञ्ञं निब्बानस्स पच्चयो होतु। इदं मे पुञ्ञं सब्बे सत्ता सुखिता भवन्तु। साधु, साधु, साधु। का, थौं मिति 2082 साल साउनया 6 गते मंगलबार। थुगु श्री सिद्धिमंगल बुद्ध विहार सिद्धिपुर सानागाउँ थसि विशेषतः झी बिहारया श्रद्धावानम्ह उपासक हरिगोविन्द महर्जन, मिना महर्जन परिवारपिनिगु पाखें थौं जन्मदिन जुयाच्वंम्ह सञ्जय महर्जनयागु भिंमंगल कामना यासें दिना महर्जन, इसामु, अनुषा परिवार सकसियागु भिंमंगल कामना यासें कार्य सिद्धिया कामना यासें नापं पूर्णिमा लिपा ला, पुन्हि पछि ला? अस्ट्रेलिया यात्राया सफलताया कामना। नाप नापं मदयावंपिं जित गोविन्द महर्जन, लक्ष्मी, सानुमायापिनिगु नं सुगति व निर्वाण कामना यासें थौं बिहारय् भन्ते प्रमुख सकल बिहारया श्रद्धावान उपासक उपासिकापिन्त जलपान दान यानाः पुण्य सञ्चय यायेगु, व हे पुण्यया आनुभावं नकतिनि गुगु लक्ष्य उद्देश्य तयातःगु खः, व लक्ष्य उद्देश्ययात सिद्ध याना कायेया निंतिं थ्व पुण्य हेतु जुइमा धकाः आशिका यानाः हरिगोविन्द मिना महर्जन परिवारपिनिगु पाखें थौं बिहारय् जलपान दान यानाच्वंगु जुलसा झीगु त्रिबोधि विपश्यना ध्यान केन्द्रयात नं रु 5000 श्रद्धा दान नं प्वंकाः नं पुण्य सञ्चित यायेगु वय्कःपिनि श्रद्धा प्वंकातःगु जुल। दक्व पुण्यया आनुभावं वय्कः सकल परिवारजनपिन्त भिंमंगल जुइमा, कल्याण जुइमा, रोग शोक भय अन्तराय विघ्न बाधा दिं दशा फयावनेमा। जीवनय् न्ह्याथाय् वंसां न्ह्याथाय् च्वंसां थःथःपिन्सं यानाच्वंगु यायेत्यंगु गुलि नं ज्याकुत दु, मनं तुनात्यं तुं कार्य सिद्ध याना काये फया दयाः जीवन आशिकं झं झं उन्नति, प्रगति, अभिवृद्धि यानावने फया दयाः जीवन ह्याउँसे अःपुसे च्वंक हनेदयेमा। नाप नापं भगवान बुद्धं कना बिज्यानातःगु सद्धर्मयात नं थःथःपिनिगु नुगलय् धारण पालन यानावने दया फया मार्गफल निर्वाण धर्म तक नं प्राप्त याना काये निंतिं थौंयागु थ्व पुण्य हेतु जुइमा, आधार भरोसा ग्वाहालि जुइमा धकाः आशिका यानाः मैत्री चित्त तयाः झी सकसियां नं छकः साधुकार देछायेनु। नापं थौं दिलराम महर्जन व सम्पदा महर्जनपिनिगु नं थौं जन्मदिनया उपलक्ष्य कयाः भिंमंगल कामना यानाः परित्राण पाठ यायेगु, सुस्वास्थ्य भिंउसाय्‌या कामना यानाः नं परित्राण यायेगु व कार्य सफलताया कामना यानाः नं परित्राण पाठ यायेगु धकाः लखें 550 दां नं श्रद्धा प्वंकातःगु जुल। थन दिलराम महर्जन उपासकया जलपानया निंतिं न्हिं न्हिं भन्तेत वय्कःया अन चाहिँ बेकरी खोले यानातःगु दु नि। न्हिं न्हिं भन्तेत दान यानाः पुण्य यानाच्वंगु दु का दिलराम उपासकया। यक्व श्रद्धा दु। अथें तुं मदयावंम्ह श्याम महर्जनयागु सुगति व निर्वाण कामना यानाः नं परित्राण पाठ यायेगु धकाः 50 दां नं श्रद्धा प्वंकातःगु जुल। छकः सकसियां नं साधुकार देछानादिसँ। का, आः थौं विशेष यानाः सञ्जय महर्जनया जन्मदिन नं जुल। नापं अस्ट्रेलिया यात्रा यायेगु ज्याखँय् नं थ्व पुण्यया प्रभावं यात्रा सफलताया कामना यानाः नं थ्व पुण्य सञ्चय यानाच्वंगु जुल। सञ्जय महर्जन प्रायः विदेशय् जक हे ला। यक्व। आः थन हे ला? ए, थ्व वनेगु सु ले? ओहो, बाःमांपिं वनेगु धाःगु ला? का। अय्सा चाहिँ वनीपिं ला हरिगोविन्द व मीना महर्जन खनी का, जि ला सन्चय् वने ताः वया। व हानं वनेत्यंगु ला छु रे? का, अय्सा चाहिँ, आः थ्व चाहिँ म्ह्याय् नापलाः वनेगु ला? का, म्ह्याय्‌यात नापलाः वनेगु कथं लगे झी हरिगोविन्द दाइ व मीना महर्जन उपासिका वनेत्यंगु खनी का। का, आः झी थन विशेष यानाः थौं यात्रा सफलता व थन मदयावंपिन्त सुगति निर्वाण कामना यानाः थ्व पुण्य यानाच्वंगु जुल। झी थन बिहारया श्रद्धावानपिं उपासक उपासिकापिं जूगु कारणं यानाः थौं सञ्जयया जन्मदिन नं पाः लाकाः थ्व पुण्य सञ्चय यानाच्वंगु जुल। न्ह्यागु हे उद्देश्य जुइमा, जन्मदिन वःम्हय्‌सित हे जुइमा, पुण्य धकाः दइपिं धइगु म्वाःगु धइगु सुइत हे दइ। पुण्यं हे झीगु जीवन पूवनी। पुण्य हे मन्त धकाः धायेवं झीगु जीवन नं खालि खालि, खालि खालि जुइ। अय्‌जूगु कारणं यानाः मनुष्य जीवन पूर्ण याये निंतिं पुन्हिबलय् आकाशय् चन्द्रमा पूर्ण जुइ थें तुं हे झीगु जीवनयात पूर्ण यानाबीगु नं पुण्ययाके हे जक सामर्थ्य दु का। आः झी स्वयेबलय् ला थ्व ज्या, व ज्या धकाः धयाच्वंसां नं हरेक ज्याखँपाखें सफलता हासिल याये निंतिं नं अके ल्यूने पुण्य हे माः। पुण्य दत धयागु खःसा थःम्हं मनं तुनातयागु नं पूर्ण जुइ, यानाच्वनागु ज्या नं सिद्ध जुइ। थ्व संसारय् मनू धाय्‌काः जन्म जूगु नं धन्य जुइ। अय्‌जुयाः उपलक्ष्य लक्ष्य वइगु अवस्थाय् भतिचा जूसां नं फुचाःगु कथं झीसं पुण्य सञ्चय धकाः धइगु याना हे तयेमाः। आः थौं जन्मदिन सञ्जय महर्जनया जन्मदिन जुल। संसारय् मनू धाय्‌काः जन्म जूगु दिं विशेषको दिं जुल। आः थज्याःगु विशेषको दिनय् झीसं छुं न छुं विशेषको ज्याखँत झीसं यानाबी फत धइगु खःसा थ्व जीवन नं विशेष जुयावइ ला। छाय् धाःबलय् लगे गृहस्थ जीवनय् धकाः धइगु लिमलाः थमलाः व ज्या थ्व ज्या धकाः विभिन्न ज्याखँत यानाच्वनेमाः। आः थ्व संसारय् वसेंलि म्वाये निंतिं नं झीसं कमाय् यायेमाल, ज्याखँ यायेमाल, लजगाः यायेमाल, हरेक व्यवहारत यायेमाल। व नं यायेमाः, तर सम्यक रूपं यायेमाः। भगवान बुद्धया शिक्षा कथं गुलि नं झीपिं मतलेया निंतिं माःगु चिजत खः, धन सम्पत्ति नं माः, रूप सम्पत्ति नं माः, सुस्वास्थ्य सम्पत्ति नं माः, पासाभाइपिं नं माः, थःथितिपिं नं माः, दक्वं दिक्वं माः। तर झीत लगे सम्यक रूपं व दक्व झीसं चाजोबाजो मिले याये फय्केमाः धाःगु हे, सम्यक रूपं धाःगु हे खः थें भिं थें दय्केमाः। तर भगवान बुद्धं छु धया बिज्यानातःगु दु ले धकाः धाःबलय् मतया निंतिं थुपिं दक्वं माः धाःसां नं आखिरत थुपिं दक्व झीपिं वनीगु अवस्थाय् थ्व संसारय् पाचां त्वःता वनीगु खः धकाः चाहिँ ल्वःमंके मज्यू। मानौं झीसं लगे दक्व दिक्व हे बोझना यंकेगु थें हे च्वंक थज्याःगु विषयलय् झीपिं आसक्त जुयाच्वने मज्यू। त्वःते माःगु ई वइबलय् का म्वाःल, का त्याग जुल धाये फय्क थुपिं चिजत झीसं कमाय् यायेमाः। अके प्यपुनाः, अके आसक्त जुयाः, अके हे लगे डुबे जुयाः झीपिं जुल धकाः धयागु खःसा छन्हु झीसं थ्व दक्व त्वःते मालीगु ई सकसिया जीवनय् वइबलय् यदि आसक्त जुयाच्वन, प्यपुनाच्वन धयागु खःसा तसकं हे थाकुइ। अय्‌जुयाः घर गृहस्थीपिनि च्वंपिं ला झन लजगाः यायेमाल, दक्वं यानादिसँ। दक्वं यानादिसँ, कमाय् नं यानादिसँ, थःथिति नं दय्‌कादिसँ, पासाभाइ नं दय्‌कादिसँ, छेँ नं दय्‌कादिसँ, बुँ नं दय्‌कादिसँ। तर व चिज दक्व जिं छन्हु त्वःता वनेमानि, जि थ्व ज्वना वनेगु मखु। मतलेया निंतिं थ्व थ्व जिं, जिगु धकाः धयाच्वंसां नं वनेगु अवस्थाय् थ्व दक्व त्वःता वनेगु चिज जू जुयाः जिं लाखें थुके प्यपुनाच्वनेगु स्वभाव दय्कातल धायेवं अन्तय् जिं थःम्हं थःत दुःख ब्यू जुइ धकाः सीकाः थुइकाः कमय् यानादिसँ धकाः नं धयातःगु दु ला। अले भगवान बुद्धं शिक्षा ब्यू छु बियातःगु दु ले धाःबलय् थथे झीपिं चाहिँ म्वानाच्वंगु अवस्थाय् झीत थ्व दक्व दिक्व दइबलय् झी जीवन न्ह्याइपुसे च्वना वइ, अःपुसे च्वना वइ, मखु ला? छुं नं परेपिरे जूसां नं समाधान याये फया वइ। जीवन म्वाये निंतिं लाखें अःपुसे च्वनेगु थें तुं हे झीपिं थ्व संसारं वनेगु अवस्थाय् झीपिं गन गन जन्म जुइवनेगु खः, अन अन नं झी याउँसे च्वंक, न्ह्याइपुसे च्वंक, सुखमय जुइक झीपिं जन्म काये यः कि मयः? मेमेगु जीवन तक नं झीत भिंमंगल जुइके यः ला कि मयः? यदि यः धइगु खःसा झीसं वनेगु अवस्थाय् ज्वनावनेगु सम्पत्ति नं मुंका तयेमाल धकाः भगवान बुद्धं कना बियातःगु। आः थ्व जीवनय् झीसं लाखें जन्मदिन वइ, विभिन्न उपलक्ष्य अवसर वइ, हो, थ्व थ्वबलय् जक जूसां नं झीसं लाखें फुचाःगु कथं पुण्य धर्म सम्पादन याये। दान याये फःसा दान याये, शील काये फःसा शील काये, ध्यान याये फःसा ध्यान याये, बाखं न्यने फःसा बाखं न्यने, बुद्ध पुजा याये लाःसा बुद्ध पुजा याये। छु छु याये लाः झी चाहिँ धर्म कर्मया ज्याखँत भगवान बुद्धं कना बियातःगु दु, परपिन्त उपकार याये, म्हुतु मखु, चुगली, छ्वाक्क, फुसलु खँ मल्हाये, शरीरं स्यायेगु, पालेगु, घात यायेगु, दुःख बीगु मयाये, खुया कायेगु, फताहा यायेगु, बेइमानी यायेगु मयाये, मखु ला, व्यभिचार यायेगु आदि इत्यादि थ्व शरीरयापाखें जुइगु नं मयाये। थुपिं थुपिं धकाः धइपिं मयाकथं नं हे झीसं पुण्यत कमय् याःगु खः। अय्‌जुयाः उपलक्ष्य अवसर वइबलय् थज्याः थज्याःगु ज्याखँत यानाः झीसं पुण्य कमय् यानातल धइगु खःसा, झीगु थ्व म्वात्तले गुलि जीवन बाकी दनि, व जीवन म्वात्तले नं थ्व नकतिनि न्हाचः धइथें थ्व म्वात्तले झीत माःगु धन सम्पत्ति, मन सम्पत्ति, तन सम्पत्ति, जन सम्पत्ति, म्वात्तले नं झीत माःगु अज्याःगु सम्पत्ति कमय् याये निंतिं, चूलाकेया निंतिं नं थ्व पुण्य तःधंगु हे ग्वाहालि याइ का छपिन्त। पुण्य धकाः धइगु सिनावनाः जक हे सुख बीगु धकाः मतिइ तये मज्यू। झीपिं जीवितमान जुयाच्वंतले नं झीगु मन आनन्द, सुख, शान्ति दय्‌का काये निंतिं, रोग शोक मदय्‌के निंतिं, भय अन्तराय मदय्‌के निंतिं, विघ्न बाधा मदय्‌के निंतिं, थःपिन्सं कमय् याये निंतिं गुलि नं ज्याखँ लजगा यानाच्वंगु दइ। अज्याःगु लजगाय् नं थकें सफलता हासिल याये निंतिं थकें ग्वाहालि चाःलि याइ धकाः धायेबलय् म्वानाच्वंगु अवस्थाय् नं थ्व पुण्य धकाः धइगु झीत तःधंगु आधार भरोसा बीगु जू जुयाः म्वानाच्वंगु अवस्थाय् नं पुण्य माल, मखु ला? अले छन्हु झीपिं मदया हे वंसां नं पुण्य यानातःपिं जूगु कारणं यानाः मदया हे वंसां नं खालि ल्हातं ला वने म्वाल। धन सम्पत्ति दक्व त्वःता वनेगु धाःसां नं झीसं यानातःगु कर्म धर्म छता ला झीसं ज्वना वनी जुइ नि। अले अन्तिम अवस्थाय् झीत लाखें जि सुं दु, जिके छुं दु धइगु पति मनय् ढुक्क ताये झीपिं मनय्। मखुसा ला दक्व तापानावं खनीबलय् जि ला सुं हे मन्त, जि ला छुं हे मन्त धकाः मनूत वाय् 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 हालाः धाये फइ मखु, छुं नं लास्टय् जुयावःलिसे। अय्‌जुयाः थथे झीसं लाखें मनुष्य जन्म झःझः धाय्‌के निंतिं, मनुष्य जीवनयात सार याये निंतिं म्वानाच्वंगु इलय् हे जुइमा, चाहे झीपिं थ्व संसार त्वःता वनेगु इलय् हे जुइमा, झीत पुण्य धकाः धइगु मदय्‌क हे मगाः। पुण्य धकाः धइगु मदय्‌क हे मगाः। ला, थ्व संसारय् गुलि नं मनूत सफल जुल धाल, इमिगु छकः लास्टय् बांलाक स्वयादिसँ, इमिसं पुण्य कमाइ यानातःगु। ला, याउँक मदयावन धकाः धाःपिं छकः स्वयाबिज्याहुँ, थःपिं पुण्य कमाइ यानातःगु हे दइ। अय्‌जुयाः थ्व मनुष्य जीवन सफल याये निंतिं झीत थ्व पुण्य धकाः धइगु मदय्‌कं मगाः। मनुष्य जीवन सफल याये निंतिं छु याये माल? मात्तले ज्या याइ, लजगाः याइ, व याइ, थ्व याइ, लक्ष्य तइ, उद्देश्य तइ। हो, थज्याःगु ज्या, लजगाः, लक्ष्य, उद्देश्य, मनया इच्छा पूवंकेया निंतिं नं झीत ग्वाहालि याइगु हे थ्व पुण्य खः। अय्‌जुयाः बेला बखतय् झीसं पुण्य सम्पादन यानातयेमाः। छपिनि भगवान बुद्धया गुलि नं वसपोल अधिष्ठान इच्छा यानाः अधिष्ठान यानाः बिज्याइ, दक्व पूवनी वसपोलया। छाय्? न्हापा न्हापाया जन्मंनिसें वसपोलं यक्व यक्व हे पारमिता गुणधर्म पूवंकाः पुण्य यक्व यक्व सम्पादन याना वया बिज्याःगु जुयाः वसपोलया दक्व इच्छा आकांक्षा पूवन। आः थ्व खँ झीसं सीकेमाः ला। अय्‌जुयाः सञ्जय महर्जनया थौं जन्मदिनया उपलक्ष्य कयाः नं थ्व जलपान दान पुण्य सम्पादन जुयाच्वंगु जूगु कारणं यानाः थ्व पुण्य दक्व दिक्वया आनुभावं विशेषं जन्मदिन जुयाच्वंम्ह सञ्जय महर्जनया जीवनय् गुगु ज्या, लजगाः, लक्ष्य, उद्देश्य, मनं तुनातःगु दक्व पूवनेमा, सिद्ध जुइमा, जीवनय् सुख शान्ति अभिवृद्धि जुइमा, उन्नति प्रगति अभिवृद्धि जुइमा, नापं रोग, शोक, भय, अन्तराय, विघ्न, बाधा, दिन दशा छुं हे मदय्‌क जीवनय् याउँसे अःपुसे च्वंक हने दया फयाः भगवान बुद्धयागु शिक्षा नं थथे हे धारण पालन याना वनाः जीवन तक नं धन्य याये फयेमा, कर्पिन्त तक नं अथे हे उपकार याये फुम्ह जुइमा धकाः आशिका यानाः झी सकसियां नं छकः जन्मदिनया शुभकामना देछायेनु। का आः थन चाहिँ मेगु दु, यात्रा यायेगु नं दु का। आः झी हरिगोविन्द दाइ, मिना महर्जन थन चाहिँ उपासिकापिं आः यात्रा यायेत्यंगु दु जुयाः झीगु थ्व पुण्यया प्रभावं धकाः धइगु वयाच्वंगु व वयेत्यंगु भय अन्तराययात नं त्राण याये बी फु। त्राण धइगु मोचन याये, मोचन धइगु मदय्‌का। थ्व झीगु थ्व पुण्यया प्रभावं जू। आः थ्व परित्राण पाठ याइबलय् नं झीत अज्याःगु हे पुण्य लाइगु खः। आः धायेमफु झीपिं यात्रा याइबलय् धकाः धइगु, हला, सु जुइ, गथे जुइ धइगु सुनां धाये फु चिज मखु जुयाः भगवान बुद्धया शिक्षा कथं झीसं ला यात्रा याये न्ह्यः हे त्रिरत्नया आशीर्वादयात झीसं फया कया वने फइगु खःसा झीगु जीवनय् वयाच्वंगु, वयेत्यंगु गुलि नं भय अन्तराय विघ्न बाधात दु, दक्व हे चिलावनी। जः लुया वःलिसे खिउँ चिलावन धाःथें तुं हे थज्याःगु भय अन्तराय विघ्न बाधात चिलावनीगु सामर्थ्य परित्राणके नं दु का। भगवान बुद्धया पालय् हे भगवान बुद्धं गुज्याः गुज्याःगु रोग, गुज्याः गुज्याःगु शोक, गुज्याः गुज्याःगु भय, उपद्रव तक नं मदय्‌का बिज्याःगु थ्व हे परित्राण सत्य वचनया आनुभाव। आः झीत ला यात्रा याइबलय् भय अन्तराय वइ हे धइगु ला मखु, तर चाहिँ मवःसा ला तसकं हे बांलात, छुं हे याये म्वाःल, मखु ला? छुं जुयाः वये वःसां नं थ्व परित्राणया आनुभाव। अज्याःगु भय अन्तराय चाहिँ झीत अलग जुयाच्वने दइगु अवस्था। झीगु जीवनय् आरक्षा दुगु बराबर, सुरक्षा दुगु बराबर जुइ। अले उलि जक खः ले धकाः धाःबलय् यात्रा याइपिन्सं धकाः धइगु छुं न छुं लक्ष्य उद्देश्य तइ हं। आः हरिगोविन्द दाइ, मिना महर्जनपिं नं छुं न छुं लक्ष्य तइ, ज्याखँ त दइ। त पुण्यया आनुभावं गु लक्ष्य व उद्देश्य तःगु खः, व लक्ष्य व उद्देश्ययात नं परिपूर्ण भरिपूर्ण यायेगु सामर्थ्य दइगु कारणं यानाः यात्रा पुजक वंकाः नं मगाः, लक्ष्य उद्देश्य तइगु ज्याखँ नं पूवंके माःगु दु नि झी, मखु ला? अय्‌जुयाः अस्ट्रेलिया वनेत्यंगु दु ज्या, छु ज्याखँया निंतिं वंगु खः, व ज्याखँय् थःपिन्सं मनं तुना त्यंतुं अज्याःगु लक्ष्य उद्देश्य नं परिपूर्ण याना वने फया दयाः थःगु ज्या पूर्ण याना वयाः हानं थथे हे चाहिँ बुद्ध धर्म संघय् श्रद्धा, आस्था, गौरव तयाः थथे दान यायेगु, शील कायेगु, ध्यान भावना यायेगु, बुद्ध पुजा यायेगु, थथे हे चाहिँ उपदेश श्रवण यायेगु, थीथी पुण्य धर्म सञ्चय याये फयाः वय्कः हरिगोविन्द महर्जन, मिना महर्जन परिवारपिं सकसियागु नं जीवनय् सुख शान्ति अभिवृद्धि जुइमा, यायेत्यंगु यानाच्वंगु ज्याखँय् मनंतुना त्यंगु कार्य सिद्ध याना काये फयेमा, लक्ष्य उद्देश्य परिपूर्ण भरिपूर्ण जुइमा धकाः नं झी सकसियां नं मैत्री चित्त तयाः छकः यात्रा सफलताया कामना यानाः छकः साधुवाद देछानादिसँ। आः थन लिपा झी थन चाहिँ जित गोविन्द महर्जन, लक्ष्मी महर्जन, सानुमाया महर्जनपिनिगु सुगति व निर्वाण कामना यानाः नं थ्व पुण्य सम्पादन यानाच्वंगु जूगु जुयाः वय्कःपिं ला मदयावने धुंकूपिं जुल। मदयावंपिं धकाः धइपिं ला थ्व सांसारिक स्वापू च्वफुनाः परलोक वंपिं जूगु कारणं यानाः मदयावंपिन्त लगे झीसं उपकार याये फइगु धइगु हे थ्व पुण्यरूपी सम्पत्ति हे जक खः। आः थ्व भौतिक सम्पत्ति छुं नं उपकार याये फइ मखुत का। छाय्? भौतिक सम्पत्ति छुं विघ्न विधि विधान याये मजी धुंकल, ल्हातं ल्हातय् बी मजी धुंकल। आः जि ला चाहिँ छगू बी मास्ति वल जिमि बाःमांपिन्त धकाः मतिइ तयाः मदयावंपिं बाःमांपिन्त सुनां बी फइ ला? नयेगु त्वनेगु दुबलय् दुमना वंसां नबी त्वने मजिल। थः गनं चाःचाः ह्यू वंसां नं का आः जिमि मदयावंपिं मांबौपिन्त छकः चाःहिल धाःसा गुलि ज्यू धकाः धयां आः दइ मखुत। गुबलें गुबलें झी मतिइ वइ नि हला, गुबलें गुबलें मन खुल्ल जुयाः, ए, मांबौपिन्त भचा सेवा याये धाःसा गुलि ज्यू। आः मदयावने धुंकाः छःपिं मनय् सेवा याये इच्छा धाःसां नं आः दइ मखुत। अय्‌जुयाः थुपिं दक्व हे म्वानाच्वंगु इलय् हे याये माः छःपिन्सं मांबौपिन्त। नकेत्वंके याये माःसां साका ब्यूगु आः हे न्ह्यःने च्वनाः, छःपिन्त म्हुतुइ न्हापां ल्हातं ल्हातं नकातःथें तुं आः हे नकाति। मदयावने धुंकाः नके दइ मखु छःपिन्सं। गुलि नं चाहिँ समय बितय् याये मास्ति वः, मांबौपिं नाप आः हे बितय् यानाति। मांबौपिन्त दुःख सुख ब्याके माल ला, मांबौपिन्त खँ ल्हाये माल ला, मांबौपिन्त समय बितय् याये माल ला, छु याये माः आः हे यानाति म्वाःबलय्। मदयावने धुंकाः छकः नं दइ मखु। का जि ला मां नाप छकः खँ ल्हाये मास्ति वल, बाः नाप छकः खँ ल्हाये मास्ति वल धकाः लिपा मदये धुंकाः छकः खँ ल्हाये दइ, दइ मखु। अय्‌जुयाः भगवान बुद्धं थ्व चिज, थ्व लोक त्वःता वने धुंकाः वसपोलपिं लिसे भौतिक रूपं छुं हे ज्या याये मजीगु जूगु कारणं यानाः मांबौ लिसे झीत न्हापा मचाबलय् गुलि इमिसं समय बियातइ, खँ ल्हानातइ, दिक्क मचासे, अल्छी मचासे झीत गुलि खँ ल्हानातइ, व दक्व आः यानादी धाःगु। थःपिनि चाहिँ न्हाचः का चिकुला वल, तांन्वः वल, मांबौपिन्त ठ्याक्क लं पुंके माल, सिचुक धाःसा दइ ला? दइ मखुत। आः म्वानाच्वंबलय् यायेगु दक्व। ला। आः मदयावने धुंकाः अथे न्ह्याक्व याःसां नं छन्हु ला चाहिँ उमेरं थ्व बुरा रोग धइगु दु का। न्हापा न्हापा ला रोग जुया मरु, बुरा रोग, बुरा धइगु रोग धइगु चाहिँ झीगु थ्व अनित्य संसार जुयाः थ्व जीर्ण, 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 जीर्ण जुयाः लाखे, भाटा झेटा जुयाः लाखे मदयावने रोग। अय्‌जुयाः छःपिं यक्व उमेर दुपिं हस्पिटलय् यंलाः नं छुं हे मरु रोग, आः छु रोग थाः वल? बुरा रोग थाः वल। बुरा रोग थाः वल, आयु हे फुनावनी। दुने थ्व पाट पुर्जाया दक्व हे चाहिँ क्षय जुयावनी। फइ मखु, ल्हाः हे चाहिँ स्यस्यू फुनाः ठ्याक्क लाक्क वया पाट पाट वइ। रोग कवल मखु, तर चाहिँ ब्व हे मदु। बुरा रोग, व्याधि, व्याधि। ला, रोग व्याधित वया वया उठे, व नं छगू व्याधि हे खः। अय्‌जुयाः आः छन्हु ला झीपिं न्ह्याक्व हे नवाःत्वं धाःसां नं छन्हु चाहिँ मदयावनी का। आः मदयावंपिं जूसां नं झी काय् म्ह्याय्‌पिन्सं लगे, झी मदयावंपिन्त लुमंकाः, आः भौतिक रूपं ला छुं सेवा याये मफुत जिमिसं, आः मदयावंपिन्त छुकथं सेवा याये ज्यू ले, उपकार याये ज्यू ले धाःबलय् भगवान बुद्धं धयाबिज्यात, पुण्य छता अनुमोदन यानाब्यु मदयावंपिन्त, इमित नकु नं बराबर, प्वंकु नं बराबर, च्वंकु नं बराबर, सेवा याउ नं बराबर, सुख शान्ति ब्यू नं बराबर जुइवं पुण्य छता त्वःताछ्वल धायेवं हे मदयावं। अय्‌जुयाः झीसं गुबलें गुबलें पुण्य धर्मत याइ, थःत गथे सुख यः थें तुं, जिमि मांबौपिं मदयावंपिं गुलि नं दु, ज्ञाति बन्धुपिन्त नं सुख यः हे जुइ। अय्‌जुयाः थःपिन्सं पुण्य याइबलय् मदयावंपिन्त नं लुमंकाः पुण्य छता त्वःताछ्व छिमिसं। मदयावंपिन्त पुण्य लाभ जुयाः इमित भिं जुइ, इमित सुख जुइ। झी जीवितमान जुयाच्वंपिन्सं ला पुण्य यायेगु अवसर दुपिन्सं व पुण्य त्वःताछ्वल धइगु खःसा इमित पुण्य लाइबलय् इमिसं गन च्वनाः अनंनिसें झीत सुभाय् बियाहइ। मेगु लोकय् थथे पुण्य यायेगु अवसर मरु का, उपासक। द्यः जू वःसां नं द्यःतय् पुण्य यायेगु मरु। इमि ला ज्वनावंगु पुण्य खः, व सी जक दय्केगु, हानं हानं कमय् याये मरु का इमि अवसर। अय्‌जुयाः पुण्य धकाः धइगु मनूतय्‌के जक हे आशा काइ का, देवतापिन्सं नं झीके हे आशा काइ, अमनुष्यपिन्सं नं झीके हे आशा काइ। छपिनि स्वयेबलय् झीसं पुण्य त्वःताछ्वःसा जक देवतापिन्त नं पुण्य लाइ। अमनुष्यपिं धकाः भूत प्रेत पिशाच धकाः छपिन्सं नां बियातःसां नं भगवान बुद्धं अमनुष्य धाइ, मनुष्य मखुपिं। इमित नं सुख ब्यू नं झीसं जक हे खः। झीसं जक हे थन च्वनाः पुण्य याये दुगु अवसर दु, मेथाय् ला गन वनाः अवसर दु। अय्‌जुयाः सकस्यां नं चाहिँ थ्व लोकय् च्वंपिं सकस्यां नं मनूतय् प्रति हे आशा काइ जुयाच्वन। छपिं स्वये। आः झी द्यःके आशा काये धुंकल ला, छपिं स्वये। तर वास्तवय् द्यःतय्‌सं झीके आशा काइ। इमि ताकाल तक सुख दय्‌काच्वने मास्ति वल धायेवं का, जितः जि थःथितिपिन्सं, मनूतय्‌सं जितः लुमंकाः पुण्य त्वःता हःसा गुलि ज्यू। व हे पुण्य ज्वना वइगु कारणं यानाः जि देवलोकय् देवता जुयाः जन्म कयाः सुख भोग यानाच्वना। थज्याःगु सुख ताकाल तक दय्‌केगु निंतिं जितः ला यक्व यक्व पुण्य माः। जितः पुण्य त्वःता हयाबिल धाःसा गुलि ज्यू धकाः देवतापिन्सं झीके आशा कयाः नं हे झीपिं पठाये जुइ। जू ला? छाय्‌धाःसा अन पुण्य यायेगु थाय् मरु। गन वनाः पुण्य यायेगु? सुइत वनाः पुण्य यायेगु? मरु। मनुष्य लोक धइगु थज्याःगु थाय् खः कि थुइत पुण्य भूमि धकाः धाइ। अय्‌जुयाः देवता व ब्रह्मा, मनुष्य नाप नाग, गरुड, यक्ष, गन्धर्व, किन्नर जुइपिन्त उपकार याइम्ह भगवान बुद्ध जन्म काः वइगु हे मनुष्य लोक। मनूतय्‌सं जक उपकार याये फु का, मेम्हं याये फु। आः झीपिं उल्टा। झीपिं उल्टा। आः विदेशय् वंपिन्सं सी, अन सुं द्यःपिं नं मानय् यायेमाः। झीपिं 33 कोटि देवता मानय् यायेमाः। अथे स्वयेबलय् ला झीपिं ला गनं गन थ्यनेमाः वले मच्वं ला छपिं। लक्ष्मी द्यः नं थन हे दु, सरस्वती नं थन हे दु धाल, छु कुबेर नं थन हे दु धाःथें तुं मखु ला? दक्व द्यः थन दु। विश्वकर्मा नं थन हे दु धाःथें तुं, झीसं पुजा यानाच्वना थें तुं। इमिसं ला व सुं हे पुजा मयाः, र इमि चाहिँ अन आकाशय् अन मंगल ग्रहलय् थ्यने धुंकल, झीपिं थन गथे जुल? छकः झीसं थथे बिचाः यानाः स्वःसा, ए, अथे मखु खनी। कर्म हे भगवान बुद्धं छु धयाबिज्याःगु? सुनां कर्म याइ, वइत दक्वं दइ, लक्ष्मी द्यः नं दइ, विश्वकर्मा द्यः नं दइ, दक्वं दइ, कर्म याः। कर्म मयात ला झीपिन्सं छुं नं दइ मखु। व चाहिँ उदाय् लानाः छुं नं दइ मखु। अय्‌जुयाः भगवान बुद्धया शिक्षा गुलि पाय्‌छि। कर्म यायेमाः, धर्म याये। झी थसिपिं ला गुलि पिने पिने वनावःपिं खः नि, मखु ला? गुलि चाहिँ अन मनूतय्‌सं ला गज्याः गज्याः दय्‌कल, गज्याः गज्याः छ्वयेत छु यानाः दय्‌कल? मनूतय्‌सं मेहनत यानाः दय्‌कूगु नि, व परिश्रम यानाः दय्‌कूगु, कर्म यानाः दय्‌कूगु खः नि। सुं हे दय्‌काब्यूगु खः ला व? गुबलें गुबलें ला भन्ते छकः निकः जुयाः ला थय्‌क मिडियाय् स्वयेबलय् ला, ओहो, झी नेपालत ला थित छप्पँ तिनाः घुमारौं घुमारौं बिल्डिङय् लाःथें, ओहो, ज्या याना, ओहो, ज्या याना हे विरासत बरे। तर बिचाः याःसा छपिन्सं थय्‌क छकः कर्म हे तःधं, अय्‌जूगु ज्या। झीसं नं मदयावंपिन्त उपकार यायेगु खःसा व थ्व यानाः चाहिँ नाना थरीगु ज्याखँ यानाः मखु। थःपिन्सं कर्म यायेगु, पुण्य यायेगु, धर्म यायेगु, व हे पुण्ययात साथी तयाः का, जि मदयावंपिं ज्ञाति बन्धुपिन्त जिं यानागु थ्व पुण्य, जिं यानागु थ्व कर्म धर्म, जि ज्ञाति बन्धुपिन्त जय जुइमा धकाः धाये फयेमा। हे भगवान, उइत थथे याये ला, सुनां याः? अथे धाल ला गुलिसित पत्याः मजुइ। छेँय् वनाः छु याये, छु याये, वंसाथं व द्यः, थ्व द्यःया फोटो तयातःगु दु। वं याइ ला, थ्वं याइ ला धकाः आशा काकां काकां बुरा जुइ मखु, छकः छुं याः। अच्छा वा। हैरान मजू ला? अय्‌जुयाः झीसं लखे भिंगु ज्या यायेगु हे झीगु धर्म। शरीरं, वचनं, मनं झीसं भिंगु ज्या यायेगु हे झीगु धर्म हो। धर्म याःम्हय्‌सित धर्म रक्षा याये याइ, न्ह्यागु हे हालतय् याइ। आः थौं नं झीसं लखे थ्व दान यायेगु, शील कायेगु, थथे भिंगु भिंगु खँत न्यनेगु, एक आपसय् चाहिँ छधी छपाँय् जुयाः मैत्री करुणा तयाः एक आपसय् गौरव तयेमाःम्हय्‌सित गौरव तयेगु, मैत्री तयेमाःम्हय्‌सित मैत्री तयेगु। थ्वसिकें थकालिपिं दःसा आः थन ला झी चाहिँ भगवान शरण धकाः, मखु ला, गौरव नं तइ। थ्वसिकें उकालिपिं जूसा मैत्री तयेमाःपिन्त मैत्री तयेगु, आशीर्वाद बीमाःपिन्त आशीर्वाद बीगु, आशीर्वाद कायेमाःपिन्के आशीर्वाद कायेगु। थ्व दक्व झीगु धर्म गन। थथे यात ला झीत चाहिँ पुण्य दइ। आः थ्व हे पुण्ययात झीसं साक्षी तयेगु। आः पुण्य ज्वलय् का, जिमिसं थौं बिहारय् वयाः थ्व श्रद्धा आस्था गौरव तयाः जिमिसं गुलि नं थःगु श्रद्धा गच्छीकथं जिमिसं पुण्य याना। थ्व पुण्यया आनुभावं आः दक्वं हे अकय् साक्षी तयाः छपिन्सं धाये जुल। जन्मदिन जूम्हय्‌सित भिं जुइमाल, मंगल जुइमाल, कल्याण जुइमाल, सफल जुइमाल धाये जुल। आः यात्रा सफल जुइमाल, उद्देश्य लक्ष्य पूवंकेमाल, साक्षी तयाः धाये फयेकेमाः, साक्षी मरुम्ह छु याइ? आः मदयावंपिन्त नं व हे कथं का, मदयावंपिं जिमि चाहिँ थःथिति म्यादी बन्धुपिं थौं लुमंका च्वना। मदयावंपिं न्ह्याथाय् जन्म जू जुइमा, अन अन थ्व पुण्य वनाः इमित जय जुइमा धकाः मन झीसं व किसिमं तयाबीबलय् थःगु मन नं सफा, मदयावंपिन्त नं व पुण्य लाइबलय् इमिगु जीवन नं सफा। थुकिसिमं झीसं उपकार यायेगु बाहेक मेगु कथं उपकार जुइ मखु। अय्‌जुयाः भगवान बुद्धया खँ बाखं न्यनेबलय् थाकु, ठ्याक्कै उल्टा। झीसं यानाच्वंगु ज्या व भगवान बुद्धं कनीबलय् ठ्याक्कै पाइ जुयाः ठ्याक्कै उल्टा। भचा थाकु का। तर वासः धकाः धयागु खाइ, खाइगु वासः धकाः मनं लायेवं रोगं फयाः सिना वनी थें तुं खाइसां हे, थाकुसां हे वासलं रोग वनी भचा नयाबीमाः। अय्‌जुयाः थ्व जीवनय् झीपिं दुःखया सागरय् डुबे जुयाः गुलि वये धुन, गुलि वये धुन, मखु ला, संसारय् थ्व माया मोहय् भुले जुयाः। आः उलिमछि चाहिँ हिला वयागु थ्व संसारय् चाहिँ वयाः आःतक नं तृप्त मजू, मुक्त मजू, गुबलें छपिं तृप्त जू धइगु दु ला? मरु नि थ्व संसार। धायेबलय् थ्व संसारया माया मोह धइगु तृप्त जुइगु विषय मखु। थुइसकं अलग जूगु चिज छुं दःसा जक जीवन धन्य जुइगु खः धकाः झीसं वाः चाय्‌काः माले माल। व गन दु ले धाःबलय् झीसं माले म्वाय्‌क भगवान बुद्धं का ना छिमित धकाः बियातःगु दु। आः दय्‌क दय्‌कं हे खइ ला, जुइ ला धकाः च्वंसा, आः मखु मखु, खँ हे मखु चिजत चाहिँ क्रमशः छकः धाल खः धकाः ब्वयावने फु। तर सत्य खँ धाःसा खइ ला, मखइ, जुइ ला धकाः धाल। अय्‌सा छपिन्सं गुलि नं धारणा कयातःगु दु, ठ्याक्कै दक्व हे प्रमाण जुइकाः जक हे छपिन्सं कयातःगु खः। व द्यःयात पुजा, थ्व द्यःयात पुजा धाःसा खइ ला धकाः धाये नं म्वाः, का या ला। आः भगवान बुद्धया शिक्षा धाःसा खइ ला, जुइ ला धकाः धाल। जुइसाथं फल वइ ला। अय्‌जूगु कारणं यानाः झीसं लाकें कर्मयात न्ह्यब्वनाः, कर्मयात सम्पादन यानाः जीवन हनेत धइगु खःसा, झीसं लाकें मनं तुनातइगु लक्ष्य उद्देश्य तयातइगु दक्व चिज हे बुलुं बुलुंसां दक्व हे पूवना वइगु। अय्‌जुयाः वइत पुण्य धकाः धाइगु धकाः भगवान बुद्धं कनाबियातःगु दु का। थ्व हे पुण्य म्वानाच्वंपिन्त व मदयावंपिन्त नं हित उपकार जुइगु कारणं यानाः थथे उपलक्ष्य व लक्ष्य, उपलक्ष्य व अवसर दइबलय् झीसं पुण्य धइगु यानाति सितकं वने मखु धकाः सीकातयेमाल ला। नापं थन चाहिँ झी ध्यान केन्द्रया निंतिं रु 5000 नं श्रद्धा प्वंकूगु दु, चीवर पात्र नं दान यायेगु थन श्रद्धा प्वंकूगु दु का। आः थ्व बुद्ध शासनय् झीसं चीवर पात्र दान यायेगु धकाः धइगु, छेँबुँ दान यायेगु सरह नं झीत पुण्य लाइ। गन गन जन्म काःवनी, अन अन मगाः मचाः, नयेगु मरु, त्वनेगु मरु, धाये म्वायेक दुःखी दरिद्र जुइकाः च्वनेमाली मखु, चीवर पात्र दानं। आः बुद्ध शासनय् छपिं भगवान बुद्धया पालय् विशाखा उपासिका, अनाथपिण्डिक महाजन धकाः धइपिं दु खला, छपिन्सं नां न्यनातःगु। अनाथपिण्डिक महाजनं ला भगवान बुद्धया 54 करोड खर्च यानाः विहार दान यात। 54 करोड। उबलय् 54 करोड का, आः 54 करोड गुलि तक जुइ ला। विशाखा महाउपासिका धकाः धाइम्ह ला 27 करोड खर्च यानाः भगवान बुद्धयात विहार दान यात। इपिं जन्म जुइसाथ हे महाजन जुल का। विशाखा उपासिका नं अनाथपिण्डिक महाजन। जन्म जुइसाथ हे महाजन जुल का। ध्यबा हे टन्न दु का। छु ज्या दु? वं गुबलें कमाय् याः वया मरुनि, वं ज्या याः वया मरुनि, व पलाः हे थी मसःनि, व खँ हे ल्हाये मसःनिबलय् जन्म जुइसाथ हे महाजन जुल। विशाखा नं जन्म जुइसाथ हे महाजन जुल। छाय् धाःबलय् महाजन कुलय् जन्म काल इपिं। महाजन कुलय् जन्म काय्‌साथ हे इपिं धनी जुल। आः व छु ज्या जन्म काः वयागु दु ले धाःबलय् थथे हे झीसं बेला बखतय् पुण्य यानातःगु कारणं यानाः झीपिं खःथाय् भिंथाय् जन्म काः वये धाःगु अले। खःथाय् भिंथाय् जन्म काः वये। जन्म जुल का, अय्‌सा ला वइके लागि उलिमछि धन दु ला, झी ज्याखँ जक, थ्व हे जन्मय् जक कर्म यानाः जक हे धन सम्पत्ति दइगु खःसा ला वं ज्या हे मयाःनि, व खँ हे मल्हाःनि, जुइ हे मसःनिम्हय्‌सिके गनं वल ले धन अय्‌सा? न्हापाया जन्मया कर्मया फल वःगु मखु ला व? अले अय्‌जुयाः झीसं आः यानातःगु कर्म नं झी ल्यूल्यू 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 वयाच्वनी। भिंगु नं वयाच्वनी, मभिंगु नं वयाच्वनी। मभिंगु जुल ला छपिन्त मभिंगु हे लिच्वः वय्‌क वयाच्वनी, भिंगु जुल ला छपिन्त भिंगु हे लिच्वः वइ। अय्‌जूगुलिं झीसं लखें थ्व चीवर पात्र दान यानातल धायेवं लखें थ्व जन्मय् जक झीत सुख दइ मखु, गुलि नं जन्म काये, अझ जन्मय् खःथाय् भिंथाय् जन्म कयाः छपिं सुख शान्ति म्वाये दइ, च्वने दइ। चीवर पात्र धइगु थथे। व चाहिँ उदाहरण। आः थन चाहिँ झी ध्यान केन्द्रया निंतिं नं लखें थन शर्त प्वंकातःगु दु जुयाः, आः ध्यान केन्द्र धकाः धइगु ला चाहिँ शील समाधि प्रज्ञाया अभ्यास यानाः ध्यान ज्वनाः ज्ञान कायेगु थाय्। तसकं हे पुण्य यायेगु थाय् ध्यान केन्द्र धकाः धइगु ला। आः अन वःपिं मनूत थःके दुगु लोभ, द्वेष, मोह, मान, दृष्टि चाहिँ मदय्‌केगु निंतिं अन ध्यान च्वंगु। अय् शुद्ध यायेगु थाय्, क्लेशरहित यायेगु थाय् जू जुयाः लखें अज्याःगु थासय् झीसं लखें अःपा छपा जक मखु ला, झीसं दान यानातयेगु नं तःधं हे पुण्य लाइगु। छाय् अन गुलि गुलि पुण्य जुल, दातापिन्त नं अकय् पुण्यया भार थाना। अय्‌जुयाः ध्यान केन्द्र धकाः धइगु तसकं हे शुद्धगु थाय्, मखु ला, परिपूर्णगु थाय्, धन्य जुइगु थाय् जूगु कारणं यानाः अज्याःगु थासय् नं झीसं लखें फुचाःगु कथं मफय्‌क मचाय्‌क ला छुं खँ याये मज्यू। तर फय्‌क चाय्‌क झीसं लखें दान यानातल धइगु खःसा थ्व दानं नं झीगु जीवन म्वातले नं थथे ग्वाहालि जुयाच्वनी, पुण्य लानाच्वनीबलय् पुण्यया प्रभावं झीगु जीवन सहज जुयाच्वनी, अःपुयाच्वनी। छन्हु झीपिं संसार त्वःता वंसां नं पुण्य धकाः धइगु छपिन्त बरु किचलं खिउँथासय् त्वःती हं। पुण्य धइगु गनं हे त्वःती मखु। थ्व लोकय् नं त्वःती मखु, परलोकय् नं त्वःती मखु। अज्याःगु स्वभाव दुगु कारणं यानाः झीसं थौं थुलिमछि चाहिँ पुण्य धर्म सम्पादन यानाच्वना। थ्व पुण्य चीवर दान नाप चाहिँ ध्यान केन्द्रया प्रति दान याःगु आनुभावं नं थौं जलपान दाता परिवारपिं हरिगोविन्द महर्जन, मिना महर्जन, सञ्जय महर्जन, दिना महर्जन, ईसामो अनुसा लगायत सकल परिवारजनपिन्त लखें भिंमंगल कल्याण सुख शान्ति निरोगी सुस्वास्थ्य दीर्घायु लाभ जुइमा, रोग शोक भय अन्तराय विघ्न बाधा दिं दशा नं मदयेमा, जीवनय् लक्ष्य उद्देश्य तयातःगु नं परिपूर्ण जुइमा, नापं मार्गफल निर्वाण धर्म तक नं साक्षात्कार यायेगु निंतिं थ्व पुण्य हेतु जुइमा धकाः आशिका यानाः झी सकसियां नं हानं छकः साधुकार काये। का, आः बल्लाकेगु भन्तेया चाहिँ कर्स्यां तुं भोकै वयाच्वंगु वन, उलि चाहिँ आराम काल थाकुइसं दु। ला, अय्‌जूगु ज्या थौं चाहिँ परित्राण प्रार्थना हे श्रद्धा हर्ष गौरवपूर्वक श्रवण यानादिसँ। थ्व परित्राणया आनुभावं विशेष थौं जलपान दातापिन्त नं, थन उपस्थित जुयाच्वंपिं उपासक उपासिकापिन्त नं, नापं फेसबुक लाइभय् स्वयाच्वंपिं झी सकल उपासक उपासिकापिन्त नं थ्व सत्य वचनया प्रभावं सकसियागु जीवनय् सुख, शान्ति, समृद्धि, उन्नति, प्रगति, अभिवृद्धि जुइमा, मार्गफल निर्वाण धर्म तक नं प्राप्ति यानावनी निंतिं हेतु जुइमा धकाः आशिका यानाः परित्राण पाठ याये। छकः साधुवाद। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। इतिपि सो भगवा अरहं स्वाक्खातो भगवता धम्मो सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो अनुमोदित्वा सब्बदुक्खा पमुच्चति, सब्बरोगो निवारयि, सब्बसोका निस्सोका होन्तु। एतेन सच्चवज्जेन सोत्थि ते होतु सब्बदा। एतेन सच्चवज्जेन सब्बरोगो विनस्सतु। एतेन सच्चवज्जेन होतु ते जयमंगलम्। दुक्खप्पत्ता च निद्दुक्खा, भयप्पत्ता च निब्भया, सोकप्पत्ता च निस्सोका होन्तु सब्बेपि पाणिनो। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे देवानुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। दानं ददन्तु सद्धाय, सीलं रक्खन्तु सब्बदा, भावनाभिरता होन्तु, गच्छन्तु देवतागता। सब्बे बुद्धा बलप्पत्ता, पच्चेकानञ्च यं बलं, अरहन्तानञ्च तेजेन, रक्खं बन्धामि सब्बसो। एतेन सच्चवज्जेन सोत्थि ते होतु सब्बदा। एतेन सच्चवज्जेन सब्बरोगो विनस्सतु। एतेन सच्चवज्जेन होतु ते जयमंगलम्। सब्बीतियो विवज्जन्तु, सब्बरोगो विनस्सतु, मा ते भवत्वन्तरायो, सुखी दीघायुको भव। भवतु सब्बमंगलं, रक्खन्तु सब्बदेवता, सब्बबुद्धानुभावेन सदा सोत्थि भवन्तु ते। भवतु सब्बमंगलं, रक्खन्तु सब्बदेवता, सब्बधम्मानुभावेन सदा सोत्थि भवन्तु ते। भवतु सब्बमंगलं, रक्खन्तु सब्बदेवता, सब्बसंघानुभावेन सदा सोत्थि भवन्तु ते। थुकिं व स्वांलय् नं गनं वः, किमु चाहिँ मजू का वः। तःधंम्ह नं गय् मखं वइ। मुचुइ मुचुका स्व का। रासे का। मजुरे स्वांले। का, आः उपासक उपासिकापिन्त लखें छगू सुचं का। थौं 6 गते जुल, आः 9 गते निसें झीगु चाहिँ गुंला धर्म देशना ज्याझ्वः गुंला मास 1 महिना तक बिहारय् बान्तिया 5 बजे धर्म देशना जुइ। झीझीपिं उपासक उपासिकापिं सहभागी नं जुइमाल। थ्व टाइमय् बिहारय् वये मछिनाच्वंपिं, बिहारय् वये मथलाच्वंपिं, बिहारय् वये मसयाच्वंपिं जूपिन्त लखें का। मेबलय् ला बुद्ध पुजा सय्‌जुल याइ, अथें तुं जुइ। आः थ्व ला धर्म देशना न्यनेगु टाइम का वा। छकः न्यना स्व। यःसा का, मयःसा कायेमाः धकाःसां धैर्य लखें बिहारय् उपासक उपासिकापिं ब्वना हये। पाः कायेगु दु, पाः काय्‌कां जिल ला? थःया जहान परिवारपिं, मछालाच्वंपिं, अप्ठ्यारो जुयाच्वंपिं दइ। इमित नं थ्व देशना न्यंकीबलय् इमि नं मनय् खुल्ल वना वइ। बाखं ह्यः अज्याःगु न्यने हे माः, बाखं मन्यंकं छुं नं जुइ। श्रद्धा नं वइ मखु, श्रद्धा मवःबलय् दान याये सइ मखु, शील काये सइ मखु, ध्यान याये सइ मखु, धर्मकर्मय् मन क्वछुइ हे मखु, श्रद्धा मवःबलय्। अय्‌जुयाः थ्व 1 महिना मनूतय् ला नःपिन्सं ला त्वःती, अय्‌लाः त्वःतीपिन्सं अय्‌लाः त्वःती, मिसा हाय्‌कीपिं मिसा हाय्‌केगु त्वःती, मिसा हाय्‌केगु त्वःती, स्यानाच्वंपिन्सं स्यायेगु त्वःती, खुइपिन्सं खुइगु त्वःती। धर्मकर्म यायेमाः। भगवान बुद्धं ला चाहिँ मेबलय् याये ज्यू धयातःगु ला मदु, न्ह्याबलें यायेमाः। आसां नं आःयागु बानी दुपिं त्वःते मफयाच्वंपिन्त 1 महिना तक बाखं न्यंकल ला। अज्याःगु यायेमाः। धर्मकर्म यायेगु ई हला। चखुंचा बखुंचातय् गुलि इमि सुरक्षा दुगु भाःपी स्याइ मखु न्हापा नं। चखुंचा बखुंचा स्यानाः नइपिं हे ग्वाः ग्वाः। आः ला नइ नं मखु। मदया वल। ला, अय्‌जुयाः गुंला महिना धकाः धइगु गुणयागु महिना। फयांफतले झीसं गुण यायेगु। थ्व संसारयात थःम्हं फुचाःगु गुण यानावने, बियावने, कृतज्ञ जुयावनेगु, गुण लुमंकावनेगु पुन्हि जुइ, महिना जुयाः गुंला, गुणया महिना, ला धाःगु महिना हो। ला धाःगु। अय्‌जुयाः फयांफक्व थःम्हं थःगु जीवनय् धर्मकर्म यानाः यक्व यक्व थःत नं गुण यायेगु, अरूपिन्त नं गुण यायेगु, थःगु नं गुण अभिवृद्धि यायेगु, अरूपिन्त नं गुण अभिवृद्धि यायेगु। थ्व महिना दु जुयाः आः 9 गते शुक्रबार निसें आः थन नं रामकृष्ण दाइपिन्सं नां ब्यागु। आः थपालि चाहिँ भचा विशेष याये धकाः मतिइ वयाच्वं। तर पाः काइपिं झी उपासकपिं गलल्ल दु। मेबलय् सां नं थुबलय् ला काः वः। थपालि चाहिँ छगू छगू चाहिँ साधुवाद पत्र धकाः पेन छपाः छपाः लःल्हाये। अले छेँय् नं तयातये दइ, अले मनू थःथितिपिं नं वइ जात्रा पात्राबलय्। व छु खः? जिमि चाहिँ बिहारय् थथे धर्म यानाबलय्, कर्म यानाबलय् बियाहःगु जिमित लुमंकाः बिल। कर्पिन्त नं ए थथे खः। मामागुरु खँ ल्हायेगु चाहिँ धर्मया ला खँ ल्हायेगु, थ्व छु बात छेँ। न्याय दत नि। अय्‌जुयाः भतिचा व फ्रेन्ड नाप नं झी चाहिँ दय्‌काः अले छगू कार्यक्रमया लास्टय् बीबलय् कार्यक्रम छगू हे याये माःगु जुयाः। कि मखुसा वने दिनय् बिया दये माल। कि मखुसा लास्टय् सकलें छकः सःताः नकाः प्वंकाः छ्वये माल। व छकः याये दःसा अले भतिचा झी बिहारय् यक्व यक्व हे पुण्य यानाच्वंपिं दु जुयाः थुगु जक थथे याःसा बांलाइ धकाः भन्ते चाहिँ याकल बकल जुइमा छु याःसा जि याः बिहारय् मतिइ वयाः झी बाल। आः गुँला वल, थ्व गुँलाय् थथे याये माल का धकाः। अले लास्टय् झीसं स्यू स्यू, झी चाहिँ लास्टय् चाहिँ पारु खुन्हु, झीगु भाषां, छःपिनिगु भाषां ला पारु धकाः धाइ। झी चाहिँ पारु न्यायेगु, थुबलय् चाहिँ स्वयम्भुइ झी यक्व न्हून, थुबलय् नमराय् वन धकाः। नमराय् माल धुंकल यक्व। न्हापा नमराय् अन भगवान धाये, झीसं सकलें नमरा स्वया वइ मखु मनूतय्‌सं। आः व अन चाहिँ छगू देगः दां भत्के याये धुंकल। झी ला यलय्‌पिं वन हिनाः अन चाहिँ अभियन्तात वनाः फल्ला गल्ल जुल, स्यंके माल, स्यंके माल धकाः। आः व चाहिँ न्ह्यःने तयेगु स्यन स्यन। झी व चाहिँ बोधिसत्वयात किक न्ह्यःने व चाहिँ देगः दय्‌काः अन हे चाहिँ पाला च्वना का, आः माल ला। नेवाः बर्मू जन्म जूगु का। आः मजिल थ्व। मनूत वइ, व हे चाहिँ न्ह्यःने च्वंम्ह देगःयात जक वन्दना याना वइ। धात्थें पति बोधिसत्व ला ल्यूने सुचुका दल। उइत ला सुनां वन्दना याये मसः ला। भन्ते ला गय् याना यो खः ला, थ्व चाहिँ सुचुका तयातल छु याये वा। आः भन्ते जक हाले ज्यू जुल, उबलय् हाला वये वन, भन्ते जक हाले मज्यू छु याये। आः वन, अन यलय्‌पिं अन अभियन्तात वनाः फुनादिल। व चाहिँ सम्पदा क्षेत्रय् लगे चाहिँ धर्मया क्षेत्रय् छिमिसं लापरवाही। फुन फुन इमिसं नं लाःगु आः तयावल, यानावल, छु याये। धाल का, आः इपिं नं हानं स्यनेमाः, स्यनेमाः, आः भचा ध्वांका दये धुंकल। झीपिं वन गुलि वर्ष दत? 10 दति दत ला? मरु नि ला? 10 दति दये धुंकल जुइ वं झीपिं। हँ? झीपिं वन 10 दति दत जुइ। 10 दति दयाः झी तन चाहिँ भुखाय् वये न्ह्यः वने च्वं। भुखाय् वये 10 दति वं भुखाय् वये न्ह्यः वने च्वं झीपिं। धायेबलय् 10 दति 15 दति जुइ का। का झी उपासकपिं गुलि मरयावने धुंकल, अन चाहिँ व फोटो स्वइबलय् ला गुलि चाहिँ झी अन नमराय् वंपिं उपासकपिं, गुलि मरया वंपिं उपासकपिं दये धुंकल झी उपासकपिं। थुबलय् अथे याये माली धकाः ला योजना दय्‌कागु दु। आः अथे नं मिले याये माल, व 1 महिना तुरुन्त वइ। थःपिं स्वयेबलय् दक्व जिगु चाजोबाजो मिले याये माल। का, आः चाहिँ थ्व हे छगू जानकारी छपिन्त बियाच्वनागु का। नि, सकसियां नं चाहिँ सहभागिता बियाः न्हि बाखं न्यं वये। अधिष्ठान नां हुँ, बाखं न्यं वये। न्हि बाखं न्यं वये। छन्हु हे टुटे याये मवः, छन्हु हे टुटे याये मवः, नं चाहिँ प्राइज बी। मखु ला? छन्हु हे टुटे मवः, थ्व धकाः ला चाहिँ प्राइज बी। गुलिं चाहिँ बाखं हयेगु अवसर न्यने दःसां नं लाःसा वनी, मलाःसा वनी धकाः लगे चाहिँ। हे चाहिँ स्वयां वास्ता हे मरु, वास्ता हे मरु। गुलिं गुलिं उपासकपिं चाहिँ हानं बाखं न्यने धाल ला, 5 बजे धाल ला, 3 बजे वयाच्वनी का। गुलिं गुलिं। बिहारय् वनाः पलख छकः ध्यान नं च्वनी। अले जिं बाखं न्यनेबलय् प्वात्तुक थुइ का धकाः पहिले वयाः ध्यान च्वनाच्वनीपिं नं दु का। व बांलाःगु पक्ष दु। गुलिं गुलिं ला बाखं जक न्यं वइपिं दु का। बिचय् वयाः दक्व शान्त च्वनाच्वंगु थासय् वयाः गेटं नासें तालां टुकुरुं सुरु हलय् वयाः घाघा गुलि गुलिं गुलिं, गुलिं गुलिं ठ्याक्कै हल बन्द यायेगु टाइमय् वइ का। आः तेलजी आः। 6 बजे ति वइ का, हल बन्द यायेगु टाइम। कय्‌काः हलय् जुन हलय् नं दुहां वइ मखु का। अन हे कय्‌काः भचा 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 यानाः वं हे गाचा ख्वयाः क्वःछिनाः वं हे यंकी का। अय्‌पिं नं दु का। न्ह्यागु हे जक बिहा यायेत पलायेत धकाः झीत खुसि जुयाच्वनेमाः। मखु ला, बिदा यायेगु का बिहा यात। लोभीपिन्त दान त्यकेमाः। का छन्त लोभी मखु का न। अय्‌जुयाः एक महिना तक थ्व किसिमं लगे निरन्तर धर्म देशना जुइगुलिं पापी कयाः नं पुण्य यायेगु, पापी काय्‌पिन्त ग्वाहालि यानाः पुण्य यायेगु। मखुसा थःथःपिं न्हिं न्हिथं लगे धर्म देशना श्रवण यानाः नं पुण्य यायेगु याकेगु। थ्व हे छगू जानकारी छपिन्त बियाच्वना, साधुवाद देछानाच्वना। का आः थौं थन जलपान दत परिवारपिन्त नं झी चाहिँ खरे छगू छगू क्वखाय्‌काः त्रिरत्नया आशीर्वाद बियाछ्वयेगु ज्याझ्वः न्ह्यःने वयाच्वंगु जुल। अन खादा व्यवस्थापनया निंतिं झी थन व्यवस्थापन समितिया अध्यक्ष झी जमुना महर्जन उपासिकायात न्ह्यःने ब्वनाच्वना। नापं थौंया जलपान दत परिवारपिं नं खरे छगू छगू क्वखाय्‌काः क्वखानाः आशीर्वाद कायेगु निंतिं न्ह्यःने झासँ। हरिगोविन्द महर्जन, मिना महर्जन, सञ्जय महर्जन, दिना महर्जन, ईशा महर्जन, अनुषा महर्जनपिं थन सकलें लाइन च्वनाः झासँ लिसँ का। साधुवाद धयादिसँ। साधुवाद धयादिसँ। या साधु, साधु। जिं नं चाहिँ सञ्जय वने धाःगु धयाच्वनागु का। वने, वने। आओ, आओ। का साधु, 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 साधु। सुखी जुइमा। वाह, वाह, बाबु, वाह। व बाबुके मया व। बाबु हे खः ला। वाह, बाबु, वाह। साला न्ह्यः वल कि छु छन्त, हँ? का। का आः छपाः थन च्वनाः झी छु दनि? दनि ला? ए, ना, ना, का सम्झिपिं ला, का साधु, साधु का। मेपिं दनि ला कि? का साधु, साधु। गइला ले। वाह। का साधु, साधु। साधु, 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 साधु। वाह, तर्पिं वाह। साधु, साधु, साधु। चिन्माराम दनलाय् फेरि मखु छु याये। दनलाय् मखु। हाँ? का, आः चाहिँ दतपिं छकः थन ल्यूने दसिं खने दु ला? ओहो, इमोचा, इमोचा। स्वांले, स्वांले। ए, स्व का, स्व। वाह, वाह। ओ, ओके, ओ। थ्व छकः, थ्व छकः स्वां छकः हिन, इमोचा लः त्वने, जल त्वनेबलय् थ्व ला बजारय् जुइ हिन। थ्व छकः हुंकन नां थ्व, थ्व हे यक्व हे दु, यक्व हे। वाइ, वाइ, का, छम्ह दु यम्ह। ओहो, दने मफुबलय् नं अन हे वना। मल्ला। ज्यू, थन च्वँ, थन च्वँ, थन च्वँ, ज्यू। थुकिं नं। थुके थन च्वँ, आखन थुके तापाक। का हानं फेरि मखु, दने मफुबलय् फेरि का दन्ना। का साधु, साधु, साधु। साधु। का, आः चकति फ्यतुनादिसँ। ओ, चीवर पात्र बिल। फेरि दाइ, अन फेरि। व छकः चीवर पात्र दाने। मेव नं छकः ल्हाः दे। व थ्व चकति भचा झ्याका झ्याका हःसा नि। वा, व नं झ्याकि, व नं चकति झ्याकि। कर, कर, नाति। का, दा, फेरि पलख प्रार्थना याये भने। पाठ याइपिनिगु। जो, जो, जो। मन्त ला? प्लेट नं मरु छु, अझै प्लेट छकः दे। जो बाबु, जो। का, आः भन्ते थथे धाये वनी व ज्वना। का दे। संसार वट्ट दुःखतो मोचनताय निब्बानस्स सच्चीकरणताय इमं चीवरपत्तं खच्चकं भिक्खुस देम पूजेम। इदं मे पुञ्ञं आसवक्खयावहं होतु। इदं मे पुञ्ञं निब्बानस्स पच्चयो होतु। इदं मे पुञ्ञं सब्बे सत्ता सुखिता भवन्तु। अभिवादनसीलिस्स निच्चं वुड्ढापचायिनो चत्तारो धम्मा वड्ढन्ति आयु वण्णो सुखं बलं। आयु आरोग्य सम्पत्ति सग्ग सम्पत्ति मेव च अतो निब्बान सम्पत्ति इमिना ते समिज्झतु। वा, दान याव, तनाव। मोबाइल नुइ नि, मोबाइल नुइ। का साधु, साधु, साधु। का साधु, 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 साधु। बाटले नि, बाटले, बाटले। साधु, साधु। उकिं ठीक ला, अथे ठीक। उकिं ला, साधु, साधु, साधु। का ज्ञानी जुइमा नि, ज्ञानी जुइमा का। मिजं थें मछाः। का साधु, साधु, साधु। वाह। सम्झीपिं धाःगु मला, सम्झीपिं। गन च्वंपिं सम्झीपिं? यलय् च्वंपिं सम्झीपिं। सक्वय् ला? ए। का साधु, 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 साधु। का साधु, साधु, साधु। का साधु, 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 साधु। का साधु, साधु, साधु। का साधु, साधु, साधु। का साधु, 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 साधु। का, आः लः हाय्केगु का। जल हाय्केगु का। दाइ, दाइ। का मेपिन्सं नं, मेपिन्सं वा, वा। का सञ्जय नं च्वन। पुलिस गर्छु, पुलिस गर्छु। का, उपासक उपासिकापिं, आः झी पुण्यानुमोदन याये। थौंयागु थ्व पुण्यया आनुभावं विशेषतः मरयावंपिं जि गोविन्द लक्ष्मी सानुमाया लगायत मरयावंपिं ज्ञातिबन्धुपिनिगु सुगति निर्वाण कामना यानाः पुण्यानुमोदन यायेगु जुलसा थौं आः विशेष जन्मदिन जुयाच्वंम्ह सञ्जय महर्जन लगायत बाःमांपिं हरिगोविन्द, मिना महर्जन, नापलाकें दिना महर्जन, ईशा, मो, अनुषा लगायत वय्कःया ससःमां, ससःमां ला? ससःमां ला, ससःबु मला? सञ्जयया ससःमां, ससःबु जुल, हरिगोविन्द, मिनापिनि, झी सम्झी जुल, निनिपिं जुल। सकसिया जीवनय् नं थ्व पुण्य लाभ जुयाः सकसिया जीवन हित सुख जुइमा, मंगल जुइमा, कल्याण जुइमा, रोग शोक मदयेमा, भयान्त्रा मदयेमा, मनंतुनातःगु दक्वं पूवनेमा धकाः आशिका याना। का पुण्यानुमोदन याये साधु। इदं नो ञातीनंहोतु सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनंहोतु सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनंहोतु सुखिता होन्तु ञातयो। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे देवा अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे सत्ता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे भूता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। साधु, साधु, साधु। साधु, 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 साधु। मेगु छ पात्र हिंसा। केशवती। ए, केशवती। झीपिं उखे लाइन च्वँ, लाइन च्वँ। फोटो अले बांलाइ। से, से, से। यो चिरमा। थुखे लाइन च्वँ, लाइन, लाइन, लाइन च्वँ। उखे, उखे लाइन च्वँ। बसि छुके हो। सेखं चाहिँ, सेखं चाहिँ। आ, सेखं ला ति ला। जि सेखं चाहिँ थन ज्या मज्यू। छु बियो या चिल्लो? नाचो त। हस्। मत्या रे गुबले? मत्या गुबले? गुंपुन्हि सिधय्काः कन्हय् साफरा, पौष खः ले। गुंपुन्हि थौं का, कन्हय् साफरा, पौष ले। चम्चा छपु हयातःगु नि। च्वय् कि, थन हानं वाचि सुना वइ। थन चम्चा छपु कयाः हया।